हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं कामनी शुक्ला स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का। बहुत ही दर्द भरा सोहर गीत है, आप लोग सुने। कमेंट, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। घरवा से निकली तीरीवा नैहरवा में, ठाड़ी भाई नैहरवा में ठाड़ी भाई हो। बाबा दैना देत्यू जहर कई पुड़िया खाई, मरी जाई खाई मरी जाई हो। बाबा दैना देत्यू जहर कई पुड़िया खाई, मरी जाई खाई मरी जाई हो। यतनी कठिन बोलिया बोलू सुनत दुख लागई, कार्य जामुरा फाटई हो। बोला कवन दुख तोहरा जियरा, मऊतिया हमसे मांगियो मऊती हमसे मांगियो हो। सासु मोरी दिए मोहे गारी नदी बोलिया, बोलई नदी बोलिया बोलाई हो। बाबा जी कर बारी बियाही, वही घर से निकारई वही घर से निकालई हो। तोहरी बचनी सुन के हमरे नया नया सू ढुरकई, नया नया सू ढुरकई हो। बोला कवन कर मावा कई, मारी तो घर से निकारई तो घर से निकारई हो। बाबा मोरे धनवा से ही न रुपैया से पातर, रुपैया से पातर हो। बाबा दैना पाए दान दहेज बियाह मोरा, किन्हे बियाहवा मोरा किन्हे हो। दई दे तू हमारा संदेशवा ससुरवा माँ, जाई के ससुररिया माँ जाई कहाँ हो। बाबा बड़ा बड़ा धन माटी मिल गे परानी का में, आवई परानी का में